तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मोर यूट्यूब चैनल परी सीजी ब्लॉग में स्वागत हे। अब मैं जावत हव अपन घर सरगांव। ए दे गैया आवत हे, ए दे बड़खा गैया। हाँ, ले ठीक। हाँ, ले ठीक। सब ज्यादा हो गए। टाटा। चल, ठीक है। ये देखो संगवारी हो, राजू भैया जात हे बैग ला पकड़ के, मैं जात हूँ ओकर पीछे पीछे। तो ये साइड आगे मैं संगवारी हो, तो चलो जल्दी जल्दी हमन जाबो रेलवे स्टेशन, निकलबो। तो संगवारी हो, भैया चल दे हे ड्राइवर और मैं आगे हूँ देखो रेलवे स्टेशन में छोड़िस हे, फिर उतरी तो हाँ, और मैं यहीं वहीं चढ़ूँ, है ना। तो चलो, हम ब्लॉग में बने रहो संगवारी हो। और आगे आप मतलब ब्लॉग में, काबर के वीडियो मन लेट से आथे, नेटवर्क के इशू की वजह से। और मैं कर भी नहीं पाते, एकदम थकावट के कारण। तो आप मतलब ब्लॉग जल्दी जल्दी मिली आगे के जो ब्लॉग बचे थे, हाँ। और मैं आगे हूँ पेंड्रा, आगे हूँ पेंड्रा हरा मैं चढ़ूँ और जात हूँ बिलासपुर, बिलासपुर जहाँ मैं सरगांव की ओर। और का बताऊँ संगवारी हो, आप मन देखे होंगे भी फोटो और बाद में मिलबो फोटो में, है ना। तो संगवारी हो, एकरा आप मन देख सकत ह कि एकरा मैं घर पहुंच चुके हूँ और एकरा मैं ढूंढत हूँ चाबी, जो कि मोला खोलना है संगवारी हो ताला ला। तो मैं ढूंढत हूँ एकरा चाबी, जैसे कि आप मन देख सकत ह, जल्दी जल्दी फटाफट ढूंढत हूँ, पता नहीं कब मिल जाबी। तो ले दे के चाबी मिल गे संगवारी हो। तो चलो मैं फटाफट दरवाजा ला खोल लेवत हूँ। ये देखो ताला खुल गे, लेकिन अब दरवाजा के पारी है, तो दरवाजा भी खुल गे। तो चलो संगवारी हो, फटाफट मैं लेके जात हूँ अपन सामान मन ला अंदर की ओर, काबर की संगवारी हो थकान है भाई, आए हन उतना दूर ले। तो चलो चलथन फटाफट हमन लेके जाथन सामान। तो ये देखो अंदर चल दिस मोर बैग और पर्स, मात्र स्वेटर बचे हैं। तो जूती भी निकाल देता हूँ, मोजा भी निकाल देता हूँ। एकदम आज ले करीब 5 बज गए हे संगवारी हो, शाम हो गई इसे एकदम से, आप मन देख सकते हो। तो संगवारी हो, फाइनली मैं अपन घर आ चुके हूँ, मतलब कि सरगांव आ चुके हूँ। संगवारी हो, मैं आप मन ला बता नहीं सकूँ कि कितना मुश्किल से आए हूँ ट्रेन में। बहुत ज़्यादा मात्रा में एकदम भीड़ कचाकच रहिस हे। मैं तो चढ़ नहीं पाते हूँ, अगर भैया नहीं आतिस राजू भैया तो मैं चढ़ नहीं पाते संगवारी हो। तीन ठो दरवाजा में गए, तीनों में एकदम फुल रहिस हे ट्रेन में, जो कि ब्लॉग बिल्कुल भी शूट नहीं करे आया होता और जो कि अभी शूट करा था ना। मैं एकदम ज़्यादा भीड़ रहिस हे, बहुत ज़्यादा मात्रा में। फिर लास्ट में चढ़े संगवारी, ओहू मन में पूरा जनरल जो डिब्बा रहिथे, मन में इतना लेट लेट के सोइस हे कि बहुत ज़्यादा परेशानी होइस हे, दिक्कत होइस हे मोर चढ़े में बहुत ज़्यादा, मतलब कि ट्रेन छूटने वाला रहिस हे, ऐसे सिचुएशन आ गे रहिस हे। फिर ले दे के सब बोलिन हे, मैं भी बोले हूँ तो साइड देत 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 गिस संगवारी हो। और एक झन भैया सीट दे रहिस हे तो थोड़ा बहुत बैठे हूँ मैं यहाँ आ तक ले। फिर ओकर बाद संगवारी बहुत ज़्यादा मात्रा में भीड़ रहिस हे और ओकर बाद तब बिलासपुर आए, बिलासपुर स्टेशन ले संगवारी हो मेरा स्टॉप है ओ मेरा। फिर वहाँ बिल्हा वाला में चढ़े हूँ, फिर बस में आए हूँ, फिर बस में बिल्हा मोड़ ले उतर के फिर एती बर टैक्सी में आए संगवारी हो, फिर टैक्सी ले उतर के फिर एती घर आए हूँ, पैदल आए हूँ ले। ज़्यादा दूर नहीं है, 10 मिनट 5 मिनट लगते हैं संगवारी हो। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, बहुत ज़्यादा एकदम थक गई हूँ। एक तो नींद नींद भी लगत हो, दिन कुछ नींद नींद टाइप लगत रहिस। एक तो 6 बजे वाला ट्रेन में आऊँ खातिर सुबह के, तो सुबह के मैं नहीं आया, काबर कि ट्रेन भी रहिस हे और मैं सुत के उठे हूँ 8 बजे। तेकर सेती भी संगवारी हो 8 बजे सुत के उठे हूँ और ट्रेन भी रहिस हे, तो हमन 11 बजे वाला ही ट्रेन में आए हैं एक्सप्रेस में। और देखो संगवारी हो, मैं आ गई हूँ और मोर बहुत ज़्यादा मात्रा में थकावट लगत हे। और घर के करना है मोला साफ सफाई। तो चलो आप मन ब्लॉग में बने रहो संगवारी हो, जात मैं पैर हाथ धो के थोड़ा आ जावत हूँ, झाड़ू वाड़ू लगा लेता हूँ, ओकर बाद मैं मिलूँ, है ना। तो बने रहो ब्लॉग में। संगवारी हो, रात के टाइम हो चुके हे अउ हमन खाना पीना खा चुके हन अउ पूरा सामान मन देखो संगवारी हो फैले हे। तो चलो, सबसे पहले बर्तन वर्तन धो चुके हों अउ रूम में लगाना है झाड़ू, काबर के थोड़ा फल्ली खा रहे था, मैं झाड़ू भी नहीं लगा रहे संगवारी हो। तो रूम के मोला करना है अभी साफ सफाई। तो चलो, मैं साफ सफाई कर लेथों। तो संगवारी हो, आज के ब्लॉग बस अतने तक ही रही। तो संगवारी हो, आप मन ला ये वीडियो अच्छा लगी तो लाइक कर दो, कमेंट, शेयर, सब्सक्राइब संगवारी हो। अब पहली बार दिखत हो, जाके मोर चैनल जरूर जरूर सब्सक्राइब करो और सपोर्ट करो संगवारी हो। तो चलो संगवारी हो, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हो गे संगवारी हो, शुभ रात्रि। अउ मिलबो नेक्स्ट मोर ब्लॉग में, तो अपन बने रहा।